ला पनिया पिया जल्दी आ सब जितिया के जितना भी नहा खा के सामान है हमरा जल्दी ला दा। फोन करके सब हम लिखवा लेली है। किनखा से लिखवा ले? मम्मी से लिखवा लियो। आओ। कौन मम्मी से? तोहर मम्मी से। सब घड़ी हमर मैया के पीछे कहला पड़ रहा हूँ जी। बोला काका सामान में हो? कोहड़ा के पत्ता। अच्छा। कोई के पत्ता, नोनी के साग, कंदा, मरुआ, सतपुतिया झिंगी आ बोड़ा। बोड़वा इना कि ई वाला उठा के ले आऊँ, बनावे वाला सब्जी लेके आऊँ। इतना हमरा बुढ़वा कुड़वा का तो समझा है। ना मने कोई तो नहीं के और अंत तोरे है। ऐसे हमारा मोटा माथा का है। बक और ललका साग ले ले हूँ इतना आ पुआ पूरी ई सब तो बनते उ सब के सब सामान है। तो सुना ना, और रतिया के खाए वाला भी कुछ है, सरगाही के सामान ओकरो ले ले है। अच्छा, ये इतना खाली अभी नहाए खाए सवेरे बने के है? हाँ, तुरा जल्दी लावा, बनावे लगी है। आ ई सब में सरगाही लगी है बजे ले ले है। देखा कौची हो, छेना, डाब, पान और लेम्बो। इतना तू अकेले खेबे हो? अजी डब्बा उब्बा पीवे से प्यास ना लगा है, वही चलते कही थी। आ छेना, पान आ लेम्बो ई सब जरूरी रहा है। इतना खा के का करबहू? अरे खाए से बेटा के करेजा ऊंचा होवा है, बेटा स्वस्थ रहा है। हमर मैया तो इतना ना खेल के हल त हमर का करेजवा नीचे का है हैं? जे जरूरी है जे ना कही हाँ, थी आई। खूब जरूरी है। ता हमनी तो खाली जाने लगे सतपुतिया झिंगी, मड़ुआ के आटा आ वो ई नोन्ही साग। हाँ, तो ई सब तो मम्मी लिखवाल थी। हाँ, हम ठीक तो है, ई सब में हम ना काटी भाड़ी करी थी। हाँ। ये एकरा में कही थी है। तो ई बड़ी है जी। बड़ी ना है, इतना आइटमा जे बढ़ल है हम उ अरे कही थी। डबवा कही थी कि तैसे बड़का होके लाई है, पिए में प्यास न लगेला जे चलते। आ नींबू मारे ई नींबोइया है जे 5 रुपया में देवे कर है, बतावो तो तनी। ठीक है, ला देबो। ऐसे करित रहा है। ऐसे करित रही। अल्लाह एकरा नीमन से रख ला, एगो भी सामान हमर छूटे के ना चाहो। इतना मिलतो यहाँ ता ना। मिलते ना तो ना मिलता है, खोजवाहू ता ना। सब कोई करी थी जे कहाँ से लाबी थे। ठीक है बा, माथा भूखा में भोरे भोरे फरमाइश पहुंच गेलो।